द महंगाई, द बेरोजगारी, द गुर्बत खिलाफ दारन कुसुम किसान रावती दी द इमरान खान आकोल चेमा बस कुशल किसान रो बदलो मुझे बड़ी बेगैरत है मां जब बकूर तजमा मुझे वर्द मां चित बेगैरत ना कद बेगैरत टूर की बशरी स्ता कशरान मुतबकला और तारगीर जाबे जिक्र खलक नास दे दा टोल बेगैरत नी बे मरगरी दा खबरों कला चितनु कंपनीवाल तनुगुल बाईगान चिकन दे माहान से बाटे गिरी दा युजान चिदीदा खबर की चिको पेट्रोल 3500 रुपए वन लीटरशी नुमंगे आलो मोबाइलो पिछली लीटरशी बदमाजून दियारी पिछले रूपों का भेजा बदमाजून दियारी पक्षों की तरफ से बीच कभी को सेल जो हवा और किया चिको दोबे की ग्रानी दा अमेरिकी की ग्रानी दा सऊदी अरब की ग्रानी दा जोर दे मन बदमाजून दियारी चिको दी 2000 रुपए दा पिछले दा पक्षों दा अंतर दा नंद बड़ा सीधा खबर है फा चिदी बतवारा रुपए दा तबार खर कुछ कर जीनी ताली पलक पे और ताली की पता हो तो ने रुपए 40,000 अरब रुपए जगह मेरे को पाकिस्तान बाने कर्जा उस्ता ता बता कल्ले होके ता वो पाकिस्तान खलक खर्च करो ता वो पाकिस्तान आवाम खर्च करो नन चिकमा महंगाई दा 75 साल की तो पाकिस्तान में जोड़े जोड़े बस तो महंगाई पति इलाका नजर आगले पति पाकिस्तान के नजर आगले ता सो कन में चिकन जाता महंगाई अवस्था तन्नोले अहमियत तो दे तो इन कर्जी वाले तो इन चिकन दी तस्कोर रागस्ती करे दरागस्तीदा तेरा टोले टोल कौन दी चिकन दी खेरा फोर को तान खलक पछवान मजबूर करो तान चिकन दी खलक पाक वजूद मजबूर करो दिन पाकिस्तान की बड़ जिला की चिकन ता सुल्तानी ने बड़ जिला की तो अदरे खुदकशी की तादी जालिम महंगाई हो जावा थोड़ा दिन को मुंडावतियो मुंडा वो गरीब पाटे करावतियो का सबीने कि इलेक्शन की दाखल जरूरी नहीं चाहिए होती कोई उन्हें टटोली हो देशी दी तो महंगाई खिलाफ हो देशी दी नन गुजरतासो तो महंगाई खिलाफ रन होते कदी जालिम कदी नागलो कबरान खिलाफ रन होते राबा रिश्वले और दा खलक मुझे कंदेनो बुलो कोमुनता बुलो कोतोदा बुलो कोतोदा वापस मोरत चलो तासो करी यो खबर तकूम दी जोजी पतोदा 23 की क्या इमरान खान हुकूमत ने नजारो हुकूमत सुरा तक निश्ता बल्कि इंशाअल्लाह बागा हुकूमत को सूरज में मदे उसना खबर खोला सीधा गोर पे दस्ती कीगी ता पे पार्टी कीगी ता पे किसान कीगी ता पे डॉलर कीगी दी दबा पाकिस्तान आवाम सुर लागो दी रब गरीब रावो जकशी शक्ति पर मारता शक्ति जिकम ने पहान और आवाज निश्ते शक्ति पा गरब एमपीए और मैंने निश्ते कभी खान बगुरी और पार्टी सदर जिला मर्दान कौमी वतन पार्टी जिंदाबाद कौमी वतन पार्टी जिंदाबाद मलक मुजीबुर रहमान जिंदाबाद मलक मुजीबुर रहमान जिंदाबाद औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर रहीम लतूलना वाला ज़ गुजरात बशादी लतूलु सीमुल रागले द पाकिस्तान मुस्लिम लीग नून द जेवाई अवामी नेशनल पार्टी पाकिस्तान पीपल पार्टी और या खुसूसन द कौमी वतन पार्टी द इंजीनियर यूसुफ जमान साहब द शाहसेर खान द हल्के चेयरमैन साहब द अभी टीम अभी का मुबारकी पेश करेगा स्टासो द बिल्कुल द पीडीएम द पार्टी का पोजीशन वर्कर्स का मुबारकी पेश करेगा चनन बोना बगन बेदात के समय में खराब मौसम जदी बाराना दीवा उजली और दाखिल हक दाखिल इत्तिकाल करे कारकैया इंशाअल्लाह ताला कल्लो है दाखिल गुजरात का शादी में शाहजहां में मशरान और द पीडीएम ने काफी शुरू करने दादा मर्दान जिला मर्दान पटूल तहसील की दाव में चलेगी सवाल जमीन का पता सीने मारते के रोजी मुशान जलूस से और पसीन जमीन का तासीन मर्दान का कोई वतन पाटे अशुरा खान दी वाजिब खान दी और रंजीत खान दी अभी जिकम जलूस अनाउंस कर दे और क्या खुसूसन जमीन का जनरल सेक्रेटरी को भी वतन पार्टी से मर्दान फारूक खान अभी जिकम एहतजाज रवान करेंगे जो खातों करूंगा खिलाजी तहसील पेश को होता सुना मैंने दायो वक्त न किया चिकता मंग बनाओ बनू जो 2018 इलेक्शन के कम खबर सिलेक्टेड थी कम से तासुतम बदल से सिलेक्टेड थी इलेक्टेड न दिया मां वोट न और करी तासु वोट न और करी और मंग वत उस पूरी दा सिलेक्टेड वाली जदा दा अवाम नुमाइंदगान
نو هغوی دا خپل منشور به چې پېښ کړ د هغې به زمونږ د دې مشرانو د حقوقو خبره کوله هغوی به زمونږ د دې ځوانانو د حقوقو خبره کوله هغوی به زمونږ د دې بچیانو د روشن او د ښه مستقبل خبره کوله هغوی به په دې ملک کې د هغې تبدیلۍ خبره کوله چې نه به بې تاسو پوهېدئ او نه به بې سیاسي ورکران پوهېده هغه وخت کې مونږ دا ګیله نه کوو د خپلو عوامو نه کوم ملګري چې په دغه ړنده لاره پسې روان وو مونږ دې ګیله نه کوو دې سیاسیانو ته پته وه چې دا نارې چې کوم دي دا خالي نارې دي په دې کې حقیقت نشته خو نن 3 کاله بعد زه د ګجرات مشخالي دي پښتنو ځوانانو نه تپوس کوم چې هغه وعدې سرته ورسېدې تر سره هغه تبدیلۍ زموږ په دې ژوند کې راغلې هغه ځوانانو ته به حقوق میلاو شو هغه زموږ زنانو ته به حقوق میلاو شو زموږ هسپتالونو کې موږ ته حقوق میلاو شو زموږ په تعلیم تحصیلونو کې موږ ته حقوق میلاو شو نو یقینا چې نن د عوام راوځي نو د دې ناره جواب په نفي کې ده نن د عوام وي چې دا نارې د دوسري وي دا د دروغو نارې وي دا د نیازي د دروغو نارې وي دا د کنټرول نارې وي نور دا عوام په دغې نارو پسې نه ځي نور دا عوام په دغې خالي وعدو ته نور تیار نه دي نور دا عوام په دې ملک کې جمهوري انقلاب راوستل غواړي نور دا عوام د عوامو د حقوقو تبدیلي راوستل غواړي نن موږ د نیازي خلاف سړکونو باندې دا مهم د PDM زمونږ د صوبې د سټیټ کمیټې نه راغلی دی د مردان انشاءالله د ټولو ذهنو سره برابر روان دی او دا موخې به موږ ثابتوو د مردان په هغه تحصیل کې په هر یونین کونسل کې په لاره کوڅه کې په مجرمات کې چې دا عوام دلته سره ولاړ نه دی کون نیازي کون نیازي کون نیازي ډېره مهرباني نن د PDM د ټولو پارټو د طرفه زمونږ په دې احتجاج کې شامل شویو پارټو ته هرکلی ورپسې راغلی ویم په خاص توګه باندې زه د ګجرات او د بخشالي د ټولو عوامو شکریه ادا کوم چې دوی په دې خراب موسم کې او په دې دومره مصروف وخت کې خپل وخت وباسو او په دې احتجاج کې شرکت وکړو زمونږ ټول ملګرو د دې حکومت حوالې سره خبرې وکړې چې دا اوسنی حکومت په حکومت کې د راتلو نه مخکې کومې وعدې کړې وې او اوس څه کوي نو دا ټول عوام په دې باندې پوه شو چې دا دروغګویه وزیر اعظم دی د ده هیڅ حق نشته چې دی په دې کرسۍ باندې پاتې شي هغې وجه دا ده چې دا یو سوشل ډیموکراټیک سټیټ دی دا سوشل ډیموکراټیک سټیټ دی په دې کې به حکمران د عوامو د فلاح دپاره کار کوي نه چې د عوامو د بربادۍ دپاره خو اوس چې کوم مونږ وینو په دې 3 کاله کې د پاکستان د عوامو سره د کومې لوبې وکړې د څومره دا ملک تباه کړو د تباهۍ په طرف باندې روان دی نو دی دا حق نه لري چې دی په دې کرسۍ باندې کښېني مونږ د دې احتجاج په تور باندې دا عهد او دا وعده کوو چې انشاءالله ډېر ژر به مونږ دې د دې کرسۍ نه باسو او خپل کور ته بېلېږو ځکه چې د عوامو حکمرانی هغه سړی کولی شي چې د عوامو په د فلاح دپاره هغه چې کوم دی سوچ لري اوس چې کوم دا حالات روان دي چې کوم غریبانان و هغه خو هسې غریبانان وو خو چې کوم د میډل کلاس خلک وو متوسط طبقې خلک وو د سپینې جامې خلک چې کوم دي هغه په ډاون باندې روان دي نو د دې نننۍ غونډې نه دا ثابتېږي چې د دې حکمران په دغې کرسۍ باندې ناسته نور حق په حق په جانب نه ده دله چې کوم دی دا کرسۍ پرېښودل پکار دي دله کور ګرځېدل پکار دي عوام چې کوم دی تنګ دی دا ثابتوي
په هر علاقه کې په هر ځای کې عوام د ده خلاف راپاڅېدلي دي ده خو ویلي چې زما خلاف که 100 کسان هم راپاڅېدل نو زه به استعفا ورکوم ورکه استعفا نن د ده دا غیرت به مونږ ووینو چې دی استعفا ورکړي مونږ د ټولو عوامو ته دا خواست کوو چې زمونږ سره د PDM سره په دې احتجاجونو